एटी ना कटकर चांदीमेढ़ कि कोलकातार सुनामेढ़ तथापि एटिका दशहरा खूब आकर्षित और निरा आसतु देखा बड़ पहाड़ घेरा मालकानगिरी बसवास कर वनवासी मानकर पारंपरिक दशहरा आपण मानक स्वागत जनाऊँ मो मधुस्मिता आपण मैंने देखुं आपण मानक निज यूट्यूब चैनल नमस्ते ओडिशा। परंपरा कला संस्कृति और ऐतिह्यर समृद्ध भूखंड यही पुण्यभूमि माल्यवंतगिरी जहाँ वर्तमान आम कहूचे मालकानगिरी एठाकार उच्च उच्च पर्वतर आड़ुआड़े केउ आदिकालू बसवास करुवा वनवासी बा आदिवासी मानकर पर्वपर्वाणी संपूर्ण भिन्न और खूब आकर्षित एमान अति सरल एवं माँ माटी आ प्रकृतिर उपासक मूर्ति पूजा तुलन में शक्तिपीठ में निजर पारंपरिक रीतिनीति अनुजाई पूजा करने को एठाकर जनजाति माने अधिका गुरुत्व दियंती 12 मासरे माने पालन करती 13 पर्व जहाँ भितर यही पारंपरिक दशहरा अन्यतम। रामनवमीर प्रथम दिन दशहरार शेष दिन पर्यंत मालकानगिरी भिन्न भिन्न शक्तिपीठ में पूर्व निर्धारित तिथि अनुजाई गोटे शक्तिपीठ में केवल गोटे दिन पर ही यही उत्सवर आयोजन कर जमीती आज माँ दशमी पूजा अवसर में मालकानगिरी जिलार पांड्रीपाणी निकटस्थ शेरपाली ग्राम में यही पारंपरिक दशहरा केते धूमधाम रे अनुष्ठित हेउची। वनवासी मानकर यही पारंपरिक दशहरार मुख्य आकर्षण होउची ग्रामदेवी प्रतीक लाठी एवं कालीसी नाच। रंगीन कपड़ा और फूलबाण रे सुसज्जित यही बाउंश कौन साधारण लाठी नुह यह हूँ ग्रामदेवी प्रतीक। आम जो लाठीटा अच्छी लाठीटा तार जगबार नहीं कि मरा हम जो बाउंश माने सेमती मारिदेवे नहीं नड़िया मरा हम तार थिति निया हम लाठी मरा हम पूजा पाठ कला लाठीटा आसब लाठीटा आसला ये जोटा पूजा हम बुढ़ा भैर पर पूजा हो जो कोना जाक बंधा हम जो पथकाटा बंधा हम तांकर जो प्रसाद बंधा हम माने गुआ हरड़ा आउ सिंदूर यही पारंपरिक दशहरार दिन धार्य होगा पर आखपाख अंचल प्रत्येक ग्रामदेवी पीठ को निमंत्रण करा जाय थाए। निमंत्रण पाइबा परे निज निज ग्रामर परंपरा अनुजाई तिथि और शुभ मुहूर्त देखि ग्रामर शिरा पूजारी गुरुमाई और अन्यान्य मुखिया माने यही लाठी को कांधरे बही बाजा बाजणार ताले ताले चाली चाली दशहरा अनुष्ठित होता ग्राम में पहुँचती। महिला माने गाँव शेष मुंडरे अपेक्षा करी रही थांती एवं ये लाठीधारी माने पहुँचवा परे लाठी सहित आसीथिबा शिरा गुरुमाई पूजारी तथा समस्त लाठीधारी मानकर पाद धोई देई सेमानंकु स्वागत जनांती। यही लाठी गुड़िक दशहरा पड़िया रे पहुँचवा परे आरंभ हुए पूजा विधि और लाठी यात्रा। लाठी बाहर करवा नड़िया कदली छेड़ी मेंढा मारिक बाहर करस जिते देवता डुमा सब चरनी चाटी थे को पांगणी थे नाचण थे से मन के धरवाई भूल लाठी आ रजा अमलू ब्रिटिश सरकार थे पुणी से ब्रिटिश सरकार जमती थिला सेमती से काम करुले से काम एबे भी सेमती एका चालू 10-12टा गुरमानी आइबे ताके नाच गीत सब करी श्रद्धा सुंदर नहीं करी आमर भोग नड़िया खाई आउ मंदिर आस
ଏହି ନିଆରା ଆଉ ପାରମ୍ପରିକ ଦଶହରାର ଅନ୍ୟ ଏକ ଆକର୍ଷଣ ହେଉଛି କାଳିଶୀ ନାଚ, ଯାହା ଆପଣଙ୍କୁ ବିଚଳିତ ଏବଂ ସମ୍ମୋହିତ କରିପାରେ। ଏହି ଦଶହରାର ଅନ୍ୟତମ ଆକର୍ଷଣ ହେଉଛି ସ୍ଥାନୀୟ କଳାକାରମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ପରିବେଷିତ ସାଂସ୍କୃତିକ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ। ସାଂସ୍କୃତିକ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ କହିଲେ ଏହି ପାରମ୍ପରିକ ଦଶହରାରେ କୌଣସି ମେଲୋଡ଼ି କିମ୍ବା ଅର୍କେଷ୍ଟ୍ରା ପ୍ରୋଗ୍ରାମ ଆପଣ ଦେଖିବାକୁ ପାଇବେ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଏଠି ଯାହା ଦେଖିବେ ଅବିଭକ୍ତ କୋରାପୁଟ ଛଡ଼ା ପୃଥିବୀର କୌଣସି ଜାଗାରେ ତାହା ଦେଖିବାକୁ ପାଇବେ ନାହିଁ। ଆପଣ ଠିକ୍ ଅନୁମାନ କରିଛନ୍ତି, ଏହା ହେଉଛି ମାଲକାନଗିରିଆ ଜନଜାତିମାନଙ୍କର ମନୋରଞ୍ଜନ ଏବଂ ଚିତ୍ତ ବିନୋଦନର ସବୁଠୁ ପୁରୁଣା ଏବଂ ପାରମ୍ପରିକ ମାଧ୍ୟମ ଦେଶିଆ ନାଟ। ସମୟ ଥିଲା ଏହି ଦେଶିଆ ନାଟକ କେବଳ ପୌରାଣିକ କଥାବସ୍ତୁ ଉପରେ ଆଧାରିତ ଥିଲା। ମହାଭାରତ, ରାମାୟଣ ଏବଂ ପୁରାଣ ବର୍ଣ୍ଣିତ ଐଶ୍ୱରିକ କାହାଣୀର ପ୍ରତିଛବି ଓ ଝଲକ ଏହି ନାଟକରେ ଦେଖିବାକୁ ମିଳୁଥିଲା। ସମୟର ଅଗ୍ରଗତି ସହିତ ଏହି ନାଟକରେ ଏବେ ଆଧୁନିକତାର ଛାପ ଦେଖିବାକୁ ମିଳୁଛି। ଚଳଚ୍ଚିତ୍ର ଓ ବିଗ୍ ବଜେଟ୍ର ଅପେରା ଭଳି ଏଥିରେ ମଧ୍ୟ ସାମାଜିକ ପ୍ରେମ କାହାଣୀ ପ୍ରତିଫଳିତ ହେଉଛି। ମତେ ଲାଗୁଛି ତମର ଏଇ ମହଳ ହାତରେ ନା ଜାଦୁ ଅଛି। ଜାଦୁ ନୁହଁ, ଏଇଟା ହଉଛି ନାରୀର ମମତା। ଗୋଟିଏ ନାରୀର ଛୁଆ ବାଜିଲେ ଯେତେ ଅବୁଝା ପିଲା ବି ଶୋଇ ପଡିବା। ଗୋଟେ ଛୁଆକୁ ମଣିଷ କରିବାକୁ ହେଲେ ଗୋଟେ ମାର ନିହାତି ଦରକାର। ତାହେଲେ କଣ କରିବ? ତମେ ତାର ମା ହେଇ ରହିବ। ଏଥିରେ ପୁଣି ଅସୁବିଧା କଣ? ରହିବି ଏଥିପାଇଁ ତମେ ମୋର ଗୋଟେ ସର୍ତ୍ତ ରଖିବାକୁ ପଡିବ। କଣ କହିଲେ? ସର୍ତ୍ତ? ଆରେ ସର୍ତ୍ତ ପୁଣି କି ସର୍ତ୍ତ? ଆରେ କୁହ। ତମେ ମତେ ମାରିବି।
କଣ କରିବି ନା ଆଉ ତ ମାରି ପାରିବି ନା ତମେ ଯଦି ମୋତେ ବାହା ହେବନି ତାହେଲେ ମୁଁ ଚାଲିଲି ତମ ପଟ ତମେ ରଖ। ଦେଖ ମୁଁ ତୁମକୁ ହାତ ଯୋଡୁଛି ତମେ ତ ନିଶ୍ଚିତ ହୁଅନି ତମେ ମନେ କଲେ ମୋ ପୁଅଟା ବଞ୍ଚି ପାରିବନି ଆଉ ତାହେଲେ ଯଦି କିଛି ହେଇଯାଏ ତାହେଲେ ମୁଁ ମରିଯିବି ମୁଁ ମରିଯିବି। ଆରେ ତମର କିଛି ଜମା କଣ ଯାଉଛି ମୋର ବି ବୟସ ହେଲାଣି ତମ ପିଲାକୁ ପରିଶ୍ରମ କରିବି ତାପରେ ସେଇ ସଂସାର କରିବି। ମୁଁ ତୁମକୁ ବାହା ହେବି। ଏ ପିଲା ପାଇଁ ଗୋଟିଏ ମାର ସ୍ନେହ ମମତା ଟିକେ ପାଇବାକୁ ମୁଁ ତୁମକୁ ବାହା ହେବି। କିନ୍ତୁ ଶୁଣ ତମେ ମୋତେ ଅଧା ବାଟରେ ବାଟମୁଡ଼ା କରି ଚାଲିଯିବନି ତ ନାଇଁ ଚିନ୍ତା ନାଇଁ ମୋ ସହିତ ଫୋନ କରିବିନି ହଁ ମୁଁ କରିବିନି ମଧ୍ୟରେ ସିନ୍ଦୁର ନାହିଁ କୋଉଠି ଜାଣିବ ତମ ପାଖେ ରହିବି ସେ ପୁଅଟା ମୋତେ ଦିଅ ସେ ଆଜିଠାରୁ ମରିବ ସେ ଆଜିଠାରୁ ମରିବ କେବଳ ଯେ ଦେଶିଆ ନାଟକରେ ଆଧୁନିକତା ଆସିଯାଇଛି ତାହା ନୁହଁ। ଦଶହରା ପୂଜା ହେଉଥିବା ଶକ୍ତିପୀଠର ସାଜସଜ୍ଜା, ଗ୍ରାମଦେବୀଙ୍କ ପ୍ରତୀକ ଲାଠି ଓ ଲାଠିଧାରୀଙ୍କ ବେଶଭୂଷା ଆଉ ଜନଜାତିଙ୍କ ଭାଷାରେ ମଧ୍ୟ ଆଜି ଆଧୁନିକତାର ଛାପ ଦେଖିବାକୁ ମିଳୁଛି। ସେ ଯାହା ବି ହେଉ କେଉଁ ଆବାହମାନ କାଳରୁ ମାଲକାନଗିରିରେ ବସବାସ କରୁଥିବା ବନବାସୀ ବା ଆଦିବାସୀମାନଙ୍କ ଉନ୍ନତ ସଂସ୍କୃତି ଆଉ ଅଭୁଲା ପରମ୍ପରାର ମହକ ଏହି ଦଶହରାରେ ଆଜି ବି ସହଜରେ ବାରି ହେଉଛି। ऊंचा भवन ऊंचा मंदिर ऊंची है सन मैया तेरी है काल रात्रि ये कल्याणी तेरा जोर धरा पर कोई नहीं मेरी माँ के बराबर कोई नहीं तेरी ममता से जो गहरा हो या सातों सागर कोई नहीं मेरी माँ के बराबर कोई नहीं। सतरे माँ परी कहीं केबे हो पारे नहीं। माँ दुर्गा को आपण शक्तिपीठर पूजा करंतु कि मृणमयी मूर्ति रूप पूजा करंतु किंबा जन्मदात्री माँ रो सेवा कर पूजा करंतु माँ सब बेले आपणकर मंगल ही करेंगे। देखा एक वीडियो सेते पर्यंत मते विदाय दियंतु आउ हाँ लाइक शेयर सब्सक्राइब करने को भूलेबे नहीं। जय मालकानगिरी, नमस्ते ओडिशा।